तन्ने तो मना करी थी। जी तो बतेरा करे है बोलण का। तू ए रूस के ओड़े खड़ी है। बस। मन्ने के कही? मेरे तो किमे याद कोनी, मेरे तो सिर्फ तू याद है। आज तो आप बात भूले हो, काल ने बातां की तरियां मन्ने भी भूल जाओगे। इसतै अच्छा मैं किमे बात कहूँ ही ना आपने। मेरी आँखां में आँख डाल के देख, तन्ने लागे है तेरा कह्योड़ा मैं कुछ भूल जाऊंगा? हाँ, रहण दो, घणे मसके ना लगाओ, जाणू हूँ मैं आपने। मसका कोनी हो, या मेरे दिल की आवाज है जो तू समझण नी लाग रही। जब के फायदा है किसे इंसान ने शिद्दत तै चाहण का, जब वो इंसान अपने मनपसंद इंसान की खुशियां का ध्यान ना रखता हो? फिर इस रिश्ते ने उरे ही खत्म कर देना चाहिए। के कहे, खत्म कर दे? वो सूरज उगणा भूल सके है, यो चांद छिपणा भूल सके है, ये तारे टिमटिमाणे भूल सके हैं, लेकिन मैं तेरा प्यार कदे भी नहीं भूल सकता। अगर मैं मर भी गया ना, तो भी तेरे साथ तेरा साया बण बण के रहूँगा। यार, मन्ने कोन बेरा था कि तू मेरे तै इतना प्यार करे है अर अपने दिल में इतनी अहमियत राखे है मेरे खातर। अर तू किसी बात करण लाग रहा है, मर जाऊंगा। मरण कौन देगा तन्ने? मेरे गेली जीणा है तन्ने, अर वो भी सात जन्म तक। आज तो या बात कह दी है, खत्म कर दूंगी। एक तेरा मेरा प्यार कोई छोटी चीज कोनी, बहुत बड़ी मिसाल है। और यो है प्यार, एक दिन आपां ने उस मुकाम पे लेके जाणा है, जड़ै रांझा हीर खातर मर गया और लैला मजनू खातर मर गया। और एक दिन दुनिया याद रखेगी कि सोमी का और पूजा का प्यार था कोई चीज। याद कर कर रोवेंगे और याद कर कर लिखेंगे डायरियां में। यार, प्यार तो मैं भी घणा करूँ हूँ। कई बार मन्ने नू लागे है, कोसों दूर बैठी मैं 1 मिनट में तेरे धोरै आ जाऊँ, छाती के ला लूँ और अपने तै दूर ना जाण दूँ। और कई बार नू लागे है कि तू मेरे तै प्यार ही ना करता, तू मेरा फायदा ठाण लाग रहा है। बता, मैं के करूँ इब? मैं या साबित नहीं कर सकता कि मेरे प्यार की कितनी गहराई है, लेकिन या साबित कर सकूँ कि मैं तेरे खातर किसे की जान ले भी सकूँ और दे भी सकूँ। ना तो मन्ने तेरी जान चाहिए अर ना ही किसे और की। मन्ने सिर्फ इतना बेरा है कि मैं मेरी जिंदगी तेरे साथ बिताऊं। या चीज मैं चाहूँ, मेरी जिंदगी भी तेरे गेले बीते। 1 सेकंड भी एकले नहीं रह पाऊँ मैं तेरे बिना। इसा कुछ हो जावे, इसा अगर हो भी है तो मैं तुरंत मर जाऊँ। किसी बात करण लाग रहे हो? मरण की बात तो करती है, आगे तै यो मरण का जिक्र अपने मुंह पे नहीं ल्याओगे। पूजा, तू कोन जाणदी मेरा प्यार कड़ै तक पहुँच रहा है। मैं मछली की तरियां तड़पूँ हूँ तेरे बिना। ना तो मन्ने नींद आंदी, ना मन्ने चैन आंदा, ना मन्ने भूख लगदी। ये सारे किस्से मेरे गेला हो रहे हैं। बेरा कोनी मेरे गेला के हो रहा है। जित भी जाऊं, सिर्फ तू दिखे है। उरे भी, आड़े भी, ओड़े भी, और तो और घर ने भी तू दिखे है, और मन्ने कुछ कोन दिखदा। फिर मन्ने ले चलो ना घर ने। इब यो ही काम करना बाकी रह रहा है। बहुत जल्द तन्ने लेके जाऊंगा। अर नू कोन लेके जाऊं, फूल आली गाड़ी में लेके जाऊंगा। अंजलि, तो तेरी आँख कोनी? ना माँ, वो लेट गई थी, हरकत सी हो रही थी। हरकत तो होएगी, ना तो टाइम पर खाणा अर ना सोणा। तेरे तो सौ बै न्यू कह राखी है, बेटा घणी भड़क ना लिया कर। ना ना माँ, इसी कोई बात कोनी, काम कुम करके नुआ लेट गई थी। लाओ माँ, थारे खातर चाय बना लाऊं। ना ना, तू बैठ। एक बात बताऊं, मैं तेरी सासू जरूर सूं, पर तेरे भीतरले की एक एक बात जाणू हूँ। ये मन्ने न्यू बता दे, किमे बात और होई सै के, लड़ाई होगी थारी? ना ना माँ, कोई बात कोनी सी। बस हाँ, नू जी कर रहा था थोड़े दिन मैं अपने घरां डट आती, अगर आप कहो तो। देख बेटा, मन्ने भी बेरा सै, तू इसी इसी बात क्यों करया करे अर कद करया करे सै, हैं? ये जो बात सै, खुल के बता दे। माँ, कोई बात होती तो के मैं आपने बताऊं नहीं? मन्ने भी बेरा आप मेरी माँ की जगह हो। बस नू था, 5-7 दिन मैं अपने घरां रुक आती, मेरा जी कोनी लाग रहा है। देख बेटी, मैं भी नू चाहूँ अक तू थारे घरां जा आवे, पर एक बात मेरी भी सुन, तेरे बाबू कानी तो देख ल्यो, थम चार भाण सो, वो भी अपणी शान धरवावै सै, जायोड़ियां का मान राखणा पड़ै उसनै तो। माँ, मैं मेरे बाबू तै किमे लेण कोनी जांदी। मेरा मन सा दुखी हो रहा है अर घणे दिन हो गए बाबू नै देखे, मिलकर मैं उल्टी आ जाऊंगी। इस बात का तो मन्नै बेरा सै, तू किमे ल्याण कोनी जांदी। फेर बेटी, माँ बाप चाहे किसे भी हो, अर उनकै चाहे खाण नै दाणे ना हो, फेर भी न्यू सोचेंगे, मेरी बेटी खातर बेरा ना के लेके दे दूँ। हैं? पर तू चिंता ना करै, मैं तेरी माँ ए सूं, अपणी बेटी नै जमा हाथां पर राखूंगी। किसे चीज की जरूरत हो, तू मन्नै कह्या कर। अर रही बात उस टिंगर की, आ जाण दे, मैं बताऊंगी उसनै तो। माँ, मैं आपके आगे हाथ जोड़ूं, उननै कुछ मत कहियो। बेटा, किस माटी की बण रही है तू? तेरे साथ वो चाहे किसा भी व्यवहार कर ल्यो, फेर भी मेर उससे की आवै सै तन्नै? ना ना माँ, माटी की के बणूं थी? वो मेरा पति है और वो मेरे गेल्या किसा भी व्यवहार कर ले, सात फेरे लेकर आ रही हूँ उसके। मेरे दुख सुख का साथी है माँ वो। बेटी, ये तो तेरे में तेरे माँ बाप के दिए संस्कार बोलै हैं, ना तो आजकल कौन किसकी ओटै है। दो बात कह दे ना तो कोर्ट में जाके खड़ी हो जा सै। माँ, वा तो अपनी अपनी समझ हो सबकी, अर मैं किमे इसा गलत कदम उठाऊंगी तो मेरे बाप की इज्जत कै ए धब्बा लागेगा। लाडो, मन्नै तेरे तै याए उम्मीद थी। अर मैं सत्संग में जा आऊँ, राहुल आवैगा अकेडमी में तै, उस ताईं बस दूध ताता करके दे दिए, इतणै आराम कर ले तू। ठीक है। राजेश। हाँ चाची। ये ईंट आड़ै क्यूकर गिरवा दी? थारी ए सै के? हाँ, सै तो म्हारी ए। तो फेर आड़ै के करो, क्यूकर ढोगे इतणियां नै? ये मजबूरी का नाम शुक्रिया हो है। ट्रैक्टर और धस गया, आगे पहुंचा कोनी। मखा भाई आड़ै ताजे और के इलाज सै। अच्छा, घर घर बणाओगे के? घर तो बणावांगे, ये बाहर नु कहते वो क्या तो गिरवा लेंगे, मजदूर फालतू लाग जाएगा। न्यू रेहड़ी आवै किराए नै 50 रुपया में, उस तै पहुंचा लेंगे। या तो सही, फेर खवाते होगी। तो भी इलाज के है? अगला का ट्रैक्टर गया ही नहीं, तो मजबूरी होगी ना। या बात भी सही कह है। एक ये गाल बणा तो दी थी उल्टी पाड़ पाड़ के, उतणी ए धसा दी। ट्रैक्टर के करेंगे बता? या तो अब डिग्गी पाछे बणी है अपणे, इब लाइन बिछाओगे तो पाड़नी पड़ेगी। किसका कसूर काढ द्यां? कसूर तो किसे का ना काढ्या जा। हैं, पाणी ना होवै तो लोग ऊं भड़कण लाग जा, सरपंच नै गाळी देण लाग जा सैं। दोनों बल्कि हो जनता काण की, न्यू कह सरपंच बण तो जा आज के टाइम में आदमी, लेकिन गाळी खावै है। ठीक है सै या बात तो, और बाळक वो भी गाळ दे के लिकड़ जा। और न्यू है, आधे आदमी तो नाराज होंगे, आधे खुश होंगे, सरपंच का तो यो ही काम हो है। अरे सारे की सुणै ना सरपंच तो फेर मरे ले, छोड़ इस बात नै तो। तू फेर एक बात बता, घर आळा तो मकान सच्ची थारा बणे रहा सै, उड़ै के कसर रह रही सै भिट्टिया की? मेरे तो याद ए कोनी रही या बात। चाची तन्नै बेरा ए कोनी, इस तै परला प्लाट आपां ले लिया, उसमें छज्जी लगावांगे, ज्यां तै गिरवा रखी है। चलो या बात तो अच्छी ए सै। Our new कह्या करैं जमीन तो बढ़दी आच्छी, अर ऊं भी घणा भीतर नै होगे, बाहर नै लिकड़ आओगे, ठीक हो जाओगे। जगह तो भतेरी थी म्हारै, फेर न्यू पीसे हो रहे थे, मखा खामखा बरते जाएंगे, प्लाट ले लिया, काम आ जाएगा। ठीक सै भाई, अच्छी बात सै। और सुणा दो, ये किसी की बहू सै, ठीक ठाक काम कर ले है कि नहीं? ना, काम की तो कहण की मन्नै तो जरूरत ए ना पड़ै, अर मन्नै तो जमा पाणी का गिलास भी ना ठाण दे, इसी अच्छी सै। तो मन्नै अगला विश्वास था, अक बढ़िया घर की छोरी है, जिब ए आड़ै ब्याही है, नहीं क्यां नै ब्याहूं और मैं। तन्नै तो जमा न्याल कर दिए, ना न्यू समझ ले, मेरा तो बुढ़ापा खराब हो जा जै इसी कुछ आ जा तो। मैं न्यू कहूं सूं इसी भागां आळी बहू तो सब कै आवै। भगवान तेरे भी खेड़े बसो जुग जुग, कि यो रिश्ता तन्नै म्हारा करवा दिया। न्यू है नहीं, मैं ओड़ बेरा खदा जाया करदा, सारी हाण देख्या करदा, बढ़िया छोरी है, पड़ोस में तो थी या। हाँ तो वाए बात सै, बाळक का बेरा पाट जा सै, हैं? अर तन्नै अपणे ल्यां का भी बेरा सै, किसे घर सै, किसी की चाची सै, जाए तै। दोनों बोलता आदमी का पेटा भरै ना, जिब रिश्ता कराया जा है। थारा दाऊं बेरा था, मन्नै थारा विश्वास था, अक बढ़िया आदमी हो, जिब कराया। देख भाई, म्हारी ओड़ तै तो कोई शिकायत आवै ना गी कुइयां भी। अक भाई या बात न्यू सै अर न्यू सै बस। मैं तो जमा उसनै न्यू कह्या करां, जाम्योड़ी राखै न्यू ए राखूं सूं। दुख तकलीफ हो ना, उसकी शकल नै देख के पिछाण जाया करूं, इसनै यो दुख सै। जिब दोनों बळ के आदमी देखे हो, मन्नै वो भी ठीक सै, आप भी ठीक सो, जिब्बे तो करवा है, शिकायत का मौका तो आवै ही कोनी। या तो सही। अर दूसरी बात, न्यू कह्या करैं बिचौला मजबूत होया करै सै, हैं? तू भी भाई किमे बात हो तो सौ की सौ उड़ै ए कह दे सै, तो बात निपट भी जा। देखो, अपणा तो यो है, देखो, एक बार आदमी नै कड़वा लागेगा, लेकिन मुंह पर कहणा चाहिए। बुरा मान तो उस टाइम मान जा, पाछै न्यू धोखा आळा आदमी मान्या जाए। न्यू कह्या करैं सै, साची कहणा, सुखी रहणा, इस बरगी तो बात ए कोन्या। या ए तो बात है साची, या सच्चाई भी सबकै हजम कोनी हो। छोड़ इस बात नै तो, मैं न्यू कहूं थी, ब्याह में पीसा पासा घणा लाग गया भाई, खर्चा घणा ही हो गया, तो एक खोलड़ी ल्यावां थे, किमे पीसा की साथ दे तो। चाची, तेरा बेटा के तेरे तै दूर सै, म्यास देख ल्यो, जितने पीसे की देखोगे, उतने पीसे ले जाइयो, इतने ही तो अपना 24 घंटे तैयार धरे रहे। तो न्यू तो बेरा सै, अर धरे भी रहने चाहिए। अर अच्छी बात सै तेरे, मैं तै न्यू कहूँ, भगवान तिजोरी भरी रहे। फिर तू उसने कह दे ना शमशेर ने, वो कोला खाला ले आया करे, कोई ढंग की देख देगा। और मन्ने तो के बेरा, और बालकां ने बेरा ही के सै। कह तो दूंगा, लेकिन वो व्यापारी आदमी है, अपना फायदे की सोचेगा। थम देख ल्यो कोई बढ़िया सी। फिर तो भाई, वा बात सै, मेरे भाई ने कहनी पड़ेगी, वो ही देख सके है। और मैं लुगाई जात कड़ै हांडूंगी। ना, ठीक सै, मामा देख लेगा। और फिर बताओगा ना उस हिसाब ते शादी पीसे की। ठीक सै। हैं? ठीक सै। चालूं सूं, वार हो सै मन्ने भी शमशेर कानी जाके आना। आ गया राहुल? आ गया भाभी। चल, मैं तेरे ती दूध डाल के दे दूँ गरम करके, और मुंह हाथ धो ले इतने तू। भाभी, देख, भगवान ने हाथ दे राखे, ठीक सै मैं काम कर सकूँ हूँ, तू इतनी चिंता ना करया कर। फिर के होया, मैं भी तो सारा दिन ठाली पड़ी रहूँ, घर का काम नहीं करूँगी तो और के करूँगी? तो भाभी, घर का काम करण खातर कौन नाटे है? मैं न्यू कहूँ हूँ, जितना तेरे पर काम होना है उतना करया कर, ठीक सै। देख, उरे न काम माँ करण लाग रही, मैं भी करण लाग रहा हूँ। तू है ना इस घर के बारे में घणी सोचे है, अर थम तो न्यू सोची जाओ हो, यो काम भी मैं कर ल्यूँ, यो काम भी मैं कर ल्यूँ, किसे ने किमे काम करने कोन देवे। फिर के होया राहुल, यो भी तो मेरा ही घर है, और मैं अपने घर भी काम ना करा करती? छोटे मोटे काम तो करने ही चाहिए। न्यू देख भाभी, थारा घर में सब तै छोटी है तू, अर हमने के बेरा कोनी, उनकी सबकी लाडली थी। तो याड़े भी तो मैं सबके लाडली हूँ। माँ मेरे ते कितना प्यार करे, और तू भी मेरे क्यां काम ने नहीं नाटता, सब किमे ला के देओ आगे ते आगे। भाभी, हमने सारी बातां का बेरा है, जिसके गेल तन्ने सात फेरे ले राखे है, वो तो तन्ने खुश कोनी रखता ना। अर एक बात और भाभी, मुंह पै चाहे कितनी झूठी हांसी राख ले, तेरा मन का मन्ने भी बेरा है, अर तन्ने खुद ने भी बेरा है। किसी बात करे है राहुल, मैं खुश हूँ इस घर में, मन्ने कोई भी कमी कोनी। अर रही बात तेरे भाई की, छोटी मोटी कहा सुनी तो हर लोग लुगाई में होवे है। या छोटी मोटी बात कोनी। अर भाभी, मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरा भाई के और अकल लाग जा ना, तो यो घर स्वर्ग बन जा। कुछ ना है राहुल, बड्डा है वो तेरे ते, और इज्जत करा कर उसकी, मन्ने भी करनी पड़ेगी। मैं खुश हूँ उस गेला। तू तो सीता है, फिर मेरा भाई राम कोनी, और मैं तेरा लक्ष्मण सूं। कुछ ना है, बावला ना होवे। चल, दूध गरम करके देऊंगी। मैं कर लूंगा दूध, ठीक सै ना, तू अपना झाड़ू काढ़ा कर लियो। समझा कर। चाचा। हाँ समझ। बात सुन, किन जाया है? अरे कित नी, नोहरे में गया था। चाचा, बात न्यू सै, वे रपिये दिए थे ना, उनने कई दिन हो गए, अर थारा टाइम देवड़ा वो भी जा लिया, तो रपिये कद देओ हो? भाई, वो तो बेरा है मन्ने टाइम जा लिया, पर के करां, तन्ने बेरा है, खर्चे आ जाए हैं, और इब का फसल आओगी ना, बेच के ना मैं तेरे रुपये दे दूंगा। फसल तो याद आया चाचा, पिछली फसल भी आई थी। आई तो थी भाई, वो पिछली फसल आई, उसके बदले छोरी का छोरा रहा था, उसका चूचक आ गया, वो पीसे उसमें खर्च हो गए, तन्ने बेरा है। चाचा, देख, अगर किसे पीसे ल्यो ना, तो तारण की भी सोचा करो। ना। ये चूचक वगैरह तो ना चालदे रहेंगे। ये पिछली फसल में बडनी छोरी का आ गया, ये कोई दिन पाछे वा छोटनी ब्याही थी, उसका आ जाएगा। तो मेरे पीसे तो न्यू लटकते रह जाएंगे। ना भाई। न्यू तो काम कोन चाले चाचा, देख। ना, इब का फसल पै तेरे जरूर कर दूंगा। देख ले चाचा, कई दिन हो गए हैं, न्यू है तड़के ना मन मोटाव हो तो उसमें कोई फायदा कोनी है। बात तो ये ठीक। मेरा ब्याह टाइट चल रहा है। बात तो ठीक सै तेरी। और किमे नहीं तो तू तेरे किल्ले में काम करवा दूंगा मोड़े। चाचा, म्हारे धोरे तो साझी पहला ही हैं, और जब फिर भी कदे जरूरत पड़ेगी तो बता दूंगा मैं। ठा के दे दो जी। न्यू है मन्ने भी आगे देने हैं, मांगे हैं लोग, तो तामने तो अपना टाइम पे वो कर दिया, मैं तो कोन कर सकता। चलो ठीक सै भाई, किते न किते दिखा, 10-15 दिन का टाइम दे मन्ने, मैं करूँगा कोई जुगाड़। कोना चाचा, 15 की बजाय 20 दिन ले ले, लेकिन पीसे पक्के दे दिए। ठीक सै, करूँगा सुन। ठीक है चाचा। ठीक सै भाई। या गरीबी की याद हो रही भाई, ना तू तो के रास्ता में टोके। पीसे तो ले लें सुसरे, तारण का टाइम पे बोला 15 दिन दे दो, 20 दिन दे दो, इज्जत भी करो और फिर न्याव भी खुआओ। कोई प्यार तै भी बोल लिया करो, सारी हाण माथे में तोड़ी राखे जाओ। तन्ने प्यार तै बोलण की पड़ रही है, मेरा पहला दिमाग खराब हो रहा है। फिर क्यों हो रहा है, किमे बताओ भी के? बस ये हद पार हो ली, रोज कलेश हो बिना काम का। किस बात का कलेश हो है, बता तो दो एक बार। अरे के बता दूं, वा मेरे लिए माँ लाग रही है। अब पढ़ाई पुढ़ाई किमे कोनी, किते बाहर जाके नौकरी कर ले, वो कर ले, नू कर ले, उठणा बैठणा हराम कर राख्या। मन्ने तेरे तै दूर करणा चाहवै वा, बाहर भेजणा चाहवै वा, नू दिमाग खराब रहवै मेरा। फिर माँ ने आप समझा भी तो सको हो कि किमे पढ़ूंगा जब भी नौकरी लागता होगा। यार तन्ने के लागे मैं समझांदा कोनी? सारे काम करूँ मैं, सारी बीन बजाऊँ मैं, कोना समझ में आंदी उनके, सुहाण कोनी मेरी। फिर मैं आपने मेरे तै दूर कित्ते कोनी जाण दूँ। दूर तो मैं भी कोनी रहणा चाहता, फिर करूँ के? करणा के है, मना कर दो, मैं कित्ते कोनी जाऊँ कदे बाहर, नौकरी मैं कोनी करता। तो मैं भी छोड़ के तन्ने कित्ते कोनी जाऊँ पूजा। मैं आज साफ साफ कह दूंगा, मैं नौकरी करूंगा तो उरे करूंगा, पढ़ूंगा तो उरे पढ़ूंगा। सोमी, प्रेशर तो मेरे घर के भी बना रहे हैं, मैं के कह दूं उनने? ब्याह करण की कहवै मेरे अगली महीने में। के कहे? ब्याह करण की कहवै है? तेरा ब्याह किते और कोनी होण दूं मैं। अगर तेरी डोली जाओगी ना, तो सिर्फ मेरे घर ना आओगी। समझा दी तेरे घरक्यां ने, समझ गई? मन्ने तो बतेरे समझा के देख लिए। तो तन्ने समझा के देख लिए ना, मैं भी समझा दूंगा। मैं ऊं पागल हो रहा हूँ तेरे पीछे। जो करणा है ना, जल्द तै जल्द करिए। बस मन्ने कह दी, तेरे धोरै एक महीने का टाइम है। एक महीना तो बहुत घणा बता दिया तन्ने, मेरे तो सिर्फ तीन दिन दे, तीन दिन में तै बोरी बिस्तरा बांध दूंगा, समझ गई? और तेरे बिना मैं एक मिनट भी कोनी रह सकता, एक मिनट भी, समझ गई? इब टेंशन किस बात की रहगी? सारी बात हो तो ली। टेंशन तो है ही, तू समझ सके पूजा, ये भी थोड़ा दूसरे तरीके तै काम लेणा पड़ेगा। फिर यो तो करणा ही पड़ेगा, चाहे आज कर ल्यो, चाहे काल कर ल्यो, अर घणी टेंशन ना ल्यो। चलो। रुक रे टिंगर। हाँ माँ। हाँ माँ का बच्चा, न्यू बता तेरे जी में के आ रही सै? मेरे के जी में आ रही? तेरा भी दिमाग खराब हो गया माँ उसके गेल? हाँ, मेरा भी दिमाग खराब हो गया। एक बात बता, अरे उसने बिराणी जाई ने के कर राख्या सै? क्यों सताब कर राख्या तने? तो मन्ने के कर दिया? तू भी खामखा मेरे सर पर चढ़ रही है माँ, बिना काम ने। हाँ, मंडासा मार राख्या ना सर पर चढ़न ने। मेरा ही जामेड़ा सै, बेरा सै मन्ने कितना भला सै। तो तू के चाहवै, के कहणा चाहवै है? सीधी बता ने, घुमाण लाग रही बात। टिंगर, सुधर जा, किमे ना धरे इन बातां में, ठीक सै? किस तै बिगड़ रहा हूँ मैं? मैं तो इसा मारूंगी थोड़े जाके पड़ेगा। सारी समझ में आओ तेरे, बातां ना घुमाया करे। के है? के सै? उस बहू ने तेरा किमे ठा रख्या सै, हैं? अरे गऊ बरगी बहू सै, कित्ते देख ले गाम में, इस बरगी बहू नहीं आणी सै। बहू की तारीफ करे जी ये, मेरे ती ना पूछे कदे, के रह है, कुकर सै, किमे दिक्कत पाणी। दिक्कत? अर तेरे के मांगा बेटा? हैं? अरे दिक्कत तो म्हारे कर राखी सै, उस बहू ने न्यू देखूं सूं ना, मेरा जी जली जा सै। अरे एक बात बता, उसके सिर पे माँ कोन्या, बाप बाप सै। तो अरे माँ, बिन माँ की बेटी सै। तो माँ कोनी माँ, फिर मैं माँ लेके दूं के? तू मारी, तन्ने कह लेगी माँ? अरे मैं तो माँ सूं, फिर तू भी तेरे लिए फर्ज निभा ले। सिर पे बाप कोनी, न्यू कुहाणा चाहो के सारे गाम में, अक माँ की एक भी ना मानदा। सिर पर दाब कोनी। अरे कम तै कम इतनी इज्जत तो राख ले रे मेरी, क्यों बेइज्जती करवा राखी सै तने? माँ, बेइज्जती तो मन्ने नहीं, उसने करवा राखी है। अरे मैं तने सही सही बात बताऊं, मन्ने वा एक आंख तै भी अच्छी कोनी लगदी। मेरा मन ए कोनी जब उसमें, थामने धक्का तै मेरा पल्ला बांध राखी वा। अच्छा, ब्याह के ल्या राखी सै, धक्का तै भाज के ना पड़ रही वा। मैं बताऊं माँ तने सही बात, तेरा बेटा ने खुश देखना चाहो ना, तो मेरा तलाक करवा दे उसते। मैं कोनी रहना चाहता उसके धोरे। के कही? तलाक करवा दूं? हाँ, क्या खातर तलाक करवा दूँ? मेरी बात सुन ले, मेरे जिंदा जी तो तलाक हो कोनी, और वा मेरे घर में मेरी बहू बन के रहेगी मेरे मरे पाछे। जी तू किमे करिए, मेरे कोई आंटे कोनी, मैं के देखण आऊंगी? तो फिर एक दिन कै तो वा मरेगी, कै फिर मैं मरूंगा, कै फिर वा ए रहोगी। वा ए रहोगी इस घर में तो, जब तक मैं जिंदा हूँ। मेरी बेटी सै वा, मन्ने बहू ना मान राखी। अरे कम तै कम न्यू सोच ले, तेरी माँ ने कितने दुखां तै पाल्या था। अरे मन्ने कोनी बेरा, मेरे धोरै सोचण का कोई टाइम कोनी। मन्ने पसंद कोनी तो पसंद कोनी, बस तेरे तै बता दी। तन्ने तो मैं भी पसंद कोनी होंगी, जब कहूँ तो भुंडी लागदी होंगी। मेरे भी घेटी में गूठा दे दे, खर्चा रहा दे। बोली बोली बात ना करे माँ, ठीक सै? तन्ने जाम राख्या हूँ मैं, या बात कुकर कह सकै तू? अच्छा, तेरी याद सै? तू जाम राख्या सै मन्ने। जब मन्ने कह दी मैं कोन्या मन्ने पसंद, मेरा मन कोन्या उसमें, क्यों मेरा धक्का तै लपेटण लाग रहे हो उसने? मैं कोनी राखणा चाहता उसने। ना राखणा चाहो ना, वा मर्जी तेरी सै, मेरी नहीं। और वा तो इस घर में ए रहेगी, यो मेरा आखिरी फैसला है। वा ए घर में रहोगी फिर, मैं घर में कोनी रहूँ। न्यू जागा ना तो 360 पे छोड़ के जाइए, और बेटा कड़े चले जाइए, पैंडा मैं भी ना छोड़ूं तेरा। अरे राम राम भाई। अरे आइए संदीप, के ज्ञान है? ज्ञान तो माड़ा है भाई। क्या हो गया? क्यां तै माड़ा है? तो तन्ने के बेरा कोनी, इतना भोला बनन लग रहा। अरे किस बात का? किमे बताओगा जब बेरा लगेगा। थोड़े दिन की है गाड़ी, तो भगवान देखण लग रहा है, नाश होगा थारा, बता दूँ हूँ। कमा के ल्या राखी यार, 10-9 की कमाई। हाँ, मन्ने बेरा है किसी कमाई है। तो यार दुनिया की छोरियां ने डुबांदा ना हांड्या कर। छोरियां ने? रतन, वो रिश्ता करवाया था स्वामी का, वा छोरी के सुख पा री है। अरे गरीब की बेटी है वा, किमे तो सोच लेंदा। जिस टाइम यो रिश्ता होया था, उस टाइम उनके घर में कमी हो, छोरा में कमी हो, तो बता दे। इब आदमी करे कद लाइन तै आउट हो जा, सारी उम्र का कोई जिम्मेवार कोनी हुंदा। वो छोरा तो भाई पहला का आउट था, किसे तै पूछ भी लेंदा, हम तो पड़ोसी हैं उसके। किसी बात करे, पड़ोसी तो हम भी हाँ, मन्ने तो कोनी सुनी भाई। अरे रोज दुनिया तमाशा देखण लाग री, उस बहू ने पीटण लाग रे मैं, गऊ की जाई ने। देख भाई, एक काम कर। सुन तो ले, मेरी सुन ले। के सुनूं तेरी? तै तो लोगां का नाश करवांदा हांडै है, बता के सुनूं? भाई तू नेम करवा ले चीज, जब मन्ने पहली बेरा हो कि छोरा वो गलत था। अच्छी बात करे यार, मैं किसी का बुरा करूंगा के? अरे मैं मेरी रिश्तेदारी में छोरी ले रहा हूँ, मैं ब्याह राख्या हूँ उड़ै, और मैं उन्हें धोखा दूंगा? राजेश, ये तेरा फर्ज हो छोरे तै समझाने का, नहीं तो उस घर का नाश होगा। तेरी और उस बिरानी जाई का नाश होगा। तेरी सौ की सौ बात सै, समझा दूंगा और अच्छी भुंडी कह दूंगा, न्यू किस तरह उल्टा चल जाएगा वो। रिश्ता करवा रख्या है मन्ने, कोई अरा गरा कोनी मैं। हाँ, क्यों बेरा तने, अगला का ब्योंत कोनी, अक वो इन तै लड़ लेंगे। एक बार तो मुश्किल तै करया था उस मौसा ने ब्याह छोरी का, पंगा हो जाएगा भाई। Our new कहा करे, गरीब की बेटी है ना, बार बार वो कोनी आया करदा। अरे समझा ले उसने। मानुस हूँ यार, बड़ा गुस्सा ज्यादा है मेरे में, मैं खामखा उसको मार दूंगा, तो गेली चाल पड़ी है भाई मेरे। मरेगा, मर जाएगा सुसरा, इन कामां तै अच्छा तो मरेगा वो बढ़िया है। बात तो वा ए, उजड़ तो छोरी का जागा, फिर मरेगा तो भी उजड़ गया, और नहीं उजड़ रहा है। राजेश, इस तरह मरया कोनी करे, मारया करे, मरया कोनी करदे। अरे के कमी उस बहू में? सुथरी, काम करण आली, लायक, आज तक हमने कदे बाहर कोनी लिकड़ी देखी बेचारी। अरे कमी कोनी, इसे बात का दुख सै, सुसरा धोखा देण लाग रहा है उसने। राजेश, तन्ने सारी बात का बेरा है। एक बात और सुन ले भाई, उसने प्यार तै समझा ले, अगर समझदा हो तो, नहीं तो उस घर का भी नाश और अगला का भी नाश। कई पीढ़ी उजड़ेंगी और बदनामी बंधेगी। यो सारा बदनामी का झंडा है ना, तेरे पै आणा है, बता दूँ मैं तन्ने। क्यों बिचौले की मरवाया करे? अरे भाई, मन्ने के समझाओ है, मन्ने तो सारे घाटां का पानी पी राख्या है। जब ठीक हो जाया तो म्हारे के कर्म थे, और खराब लिकड़्या तो बिचौला खराब था। देख ले भाई, तेरी मर्जी है। हाँ, मर्जी कोनी, समझा के आऊंगा अच्छी ढाल। तन्ने किमे रपिये रपिये दे रखी है? अरे पागल, तन्ने कोनी बेरा, गाम में रहवां हाँ, मैं ईमानदार आदमी हूँ। तो भाई देख ली भी हो, मन्ने तो तेरे कानां में तै काढ दी है। कानां में काढ दी कोनी, दोनों चाल लांगे, तू बात समझ भाई। मैं कोनी जाऊँ इसे गंदे के, के बेरा के कह दे यार, मैं इज्जतदार आदमी। तो भाई, मैं जाऊंगा, मेरे तै गलती हो रही है, हाँ, मैं सुधार के आऊंगा। ठीक सै। तो तू जाइए, हम कोनी जावां, हम तो साला ने एक दिन गाम तै काढांगे। ठीक सै भाई। हाँ, जै न्यू रह गए तो। भाई, तन्ने मेरे ती बतानी थी, वो बता दी। इब काम मेरा सै, इस बात ने मैं संभालूंगा। उसने न्यू भी कह दिए, गाम तै काढेंगे तन्ने। बतावां, हाँ, तू उनके रोले देख देख के म्हारा घर रोज उजड़ेंगे। भाई, मैं तेरे गेली सूं, नहीं मान्या तो गाम तै काढ देंगे। हाँ, बता दी हूँ। ठीक सै। समझा दिए, कदे तू भी गोला है नहीं, कानां मत मार जा। माँ, माँ। हाँ। के बात, गहरी सोच में बैठी है किमे? बेटा, सोच की तो बात ए है, करूँ के? पार भी ना बसांदी मेरी तो। यार, मन्ने तो बहुत शर्म आण लग गई। माँ, जो बात सै ना, वा मन्ने बता, ठीक सै? रोण क्यां तै लाग रही है तू? देख बेटा, तू बाहर भीतर जावै तो बस मेरा एक ही कहणा मान लिए कि कोई ऐसा काम मत कर दिए कि जिस तै तेरी माँ नै भाईचारे में, गाम में नीची नाड़ करके चालणा पड़े। माँ। मन्ने तेरे तै बहुत उम्मीद है बेटा। तू किसी बात करण लाग रही है? तू नू बता, घर तै बाहर जाऊं किते मैं, तेरे तै पूछ के जाऊं, माँ जाऊं के ना जाऊं? अर तू मेरे पै शक करण लाग रही है। बेटा, शक कोन्या करती, यो एक माँ का डर सै। अरे माँ। सोमी तै तो मन्ने किमे उम्मीद ना रही, वो किस राही चाल रहा है, उसने परिवार तै, घर तै, अपणी घरआली तै, भाई तै कोई मतलब कोन्या बेटा। माँ, मन्ने इस बात का बेरा सै, समझ में ना आंदी, भाई इसा क्यों करण लाग रहा सै, के दिक्कत सै, ना किमे बतांदा, ना कुछ और। पूछां सां तो नू कहते, थामने के दिक्कत सै, थाम क्यों चिंता करो हो, अपणा काम तै काम राखो। हम तो अपणे काम तै ही काम राखां बेटा, पर उसने कती हद तार राखी है। अरे मैं उसकी माँ सूं। बचपन में जब थोड़ी सी देर मैं उसतै ना बोल्या करती ना, तो मेरे धोरै बैठ के पूछ्या करता, "माँ, तन्ने कोई दुख सै के?" अर इब मैं उसके मुंह कान्नी देखी जाऊं कि मन्ने इब भी बोले। बस। तो बात करे। रो ना एक तो, ठीक सै, कोई दिक्कत कोनी। उसके यार दोस्त हैं कई, मैं उनतै जिक्रा करूंगा, अक भाई बात के सै, मेरे तै बात बता द्यो। देख बेटा, उसके बारे में सारा बेरा पाड़ के नै अर उसने सुधारण की कोशिश कर। अरे चल, मेरा के है, मैं तो आज सूं, काल कोन्या। माँ, के बोलण लाग रही है तू? अर वा बीराणी जाई बेचारी, उसका के दुख, के दोष सै? अरे उसकी आत्मा मोस राखी उसने, उसने वो मुंह तै ना बोलता, बाळक सै वा भी। अरे इस घर में वा ब्याही आ रही है उसके, वा भी न्यू बाट देखे के वा मन्ने बोले, पर ना। अर उसके चेहरे पर उदासी बेटा मेरे पै देखी ना जांदी रही। ठीक सै माँ, तू चिंता ना करे, जितनी कोशिश होगी ना, मैं देखूंगा के बात सै के नहीं। अर नहीं ना, मेरा चाचा ताऊ अर ये तो अपणा पै चाल्लै हैं, ये तो पहला ही बोल मारे हैं, देखांगे अक या विधवा रांड कुकर राख लेगी अपणे बाळकां नै। या ही बात तो है बेटा, हम छोटे छोटे थे, मन्ने कितनी मुश्किलां तै पाले हैं। ये तो न्यू चाह्या करते, ये लेके इन बाळकां नै लिकड़ जा आड़े तै, हम ये रह ल्यां, सब किमे म्हारा रह जा। बहुत गेल दाबी है मेरी, अर मैं न्यू चाहूँ बेटा, इब इन्ने कोई बात ना थ्यावै कि ये अपणे पै आंगली ठावै। ठीक सै माँ, तेरी जो इज्जत सै ना समाज में, अपणे अड़ोस पड़ोस में, या नीचे कोनी होण द्यां। ठीक सै, तू मेरे पे विश्वास रख। तेरे पे तो बेटा मन्ने पूरा विश्वास है। एक काम कर, भाभी ने संभाल ले, ठीक सै? अर माँ। चाची, मैं तो मेरी साली ने इस घर में नू ल्याया था, अक घर बढ़िया है, थम अच्छी ढाल रखोगे इसने, लेकिन थमने तो उसकी बिरान माटी कर दी। तो मैं तो देख राजेश उसने किम्मे कोनी कहूँ भाई। क्यों नहीं कहवै, याए तो मैं कहणा चाहूँ हूँ, तेरा छोरा सै, दाऊँ हक सै तेरा कहण का। अरे टिंगर ने तो घणी ए सुणाऊँ सूं, अर अंजलि ने तो मैं कदे कुछ कहूँ ए कोनी, बेटी बणा के राखूँ सारी हाण। जीजा, आप माँ ने क्यों कहण लाग रहे हो? माँ तो मेरे लिए कोई कमी छोड़ती ही कोनी घर में, मेरे गेल्यां तो बहुत सुथरी ढाल रहवै है। अंजलि, कमी तेरे में भी है। लुगाई चाहो ना तो के किसने झुका दे, यो तो एक इंसान सै। तो जीजा, के कर सकूँ मैं? सब अपनी मर्जी के मालिक हैं, और इस चीज में माँ की कोई गलती कोनी। लेकिन गलती तेरी तो सै, तै क्यों नहीं देखदी, तेरा घर उजड़न लग रहा है। या कौन है? ये मेरी बहू है। बहू? बहू या है मेरे घर की, और तू मुंह उठा के आ गई, तन्ने शर्म कोनी आई कती भी? माँ, तेरे तै कितनी बारी बता दी मन्ने, या थामने मेरे धक्के पल्ले ला रखी, मन्ने कोन्या पसंद या जब। अच्छा, तो फिर तो तन्ने यो घर भी पसंद कोन्या? क्यों आ गया इस घर में? आशीर्वाद लेण आए हाँ। आशीर्वाद? तो इसने ल्याके ने और आशीर्वाद लेगा के माँ का? किसी बात करे भाई तू, जब मन्ने कह दी मन्ने रहणा इसके गेला है, मन्ने पसंद ए या है। जिब तन्ने या पसंद थी तो इसकी जिंदगी क्यों खराब करी? उस टाइम क्यों नहीं हटा जिब तेरा ब्याह हो था? जीजा, इसने के कहो, मेरी किस्मत खराब है, धक्के खाणे लिख रखे मेरी जिंदगी में तो। मैं घणी झिक झिक तो करूँ कोनी, बस एक ए सवाल पूछूं हूँ, उसका सही जवाब दे दे। इब न्यू बता दे, इसने छोड़ेगा कोन्या? इसने तो कोन छोड़ूं माँ, चाहे लिखवा ले, चाहे किम्मे करवा ले। के बात होगी माँ? देख ले, भाभी ले आया तेरे खातर नई। अरे भाई, तेरे ते या उम्मीद तो ना थी। उम्मीद वाली के बात होती यार इसमें? प्यार करूं इसते, मैं लिया इसने घर ने। तन्ने इस बात का अच्छी ढाल बेरा सै अक अपना बाप भी ना है और तू बेइज्जती करवाणा लाग रहा है। तो बाप ने खावे थी या बेइज्जती करवाण लाग रहा? के बोलण लाग रहा तू? बड्डा है, शर्म करूं हूँ, समझ गया? पर इसका तो कोनी शर्म है। और किसने समझाण लाग रहा बेटा तू? मेरी बात सुन ले, आज तै ना तू मेरा बेटा और ना मैं तेरी माँ। सारी जमीन, जायदाद, रिश्ते सब तै बेदखल करूं मैं तन्ने आज। चल्या जा इस घर तै। मन्ने ना आग लाणी इसी जमीन कै, जब मन्ने कह दी मन्ने रहणा इसके गेला है। हाँ तो रहना, ले जा, मेरी आंखां तै दूर हो जा बस। इस जायदाद का ठीक। माँ ने कह दी ना, हिस्सेदार है ना। तो लिकड़ ले चल। और तू के देखण लाग री खड़ी खड़ी? लिकड़ बे। आराम तै बोल। यो ए चाहिए था ना। आराम तै बोल ले, इबे मैं खड़्या हूँ, समझ गया? घणा चौधरी ना पक्के। अच्छा, इब म्हारे तै बढ़ के तन्ने या होगी के? अरे हम तेरे किम्मे कोन लागते। अर जब तू नहीं मानता ना, जो माँ ने कही है, वा बात कती साची कर देंगे। मेरी बात सुन ध्यान तै, मेरे कोन लागदे थम किम्मे भी, मेरे तो सब किम्मे या ए लागे है। अर इब जाके कोर्ट में ब्याह करूंगा। चल पूजा। के कहण लाग रहा है? ब्याह करांगे कोर्ट में। कर रख्या है, तेरे जिसे नंगड़ गैल ब्याह करूंगी के? इस जमीन और जायदाद खातर आई थी मैं आड़े। तेरे अल्ले न पल्ले किमे रह रहा, ब्याह कर ल्यूं तेरे गैल? तेरे जिसे 36 हांडे हैं मेरे पीछे। अरे के बात होगी, जमीन जायदाद ना तो मैं तो हूँ तेरे गेला, और कमा लेंगे जमीन जायदाद। तेरी धोक मारूंगी के मैं? तू अपनी लुगाई का कोनी होया तो मेरा कित तै होवेगा? ये जोड़े हाथ, मेरा पेंडा छोड़, मैं चाली अपने घर में। पूजा, क्यों तू बावली बावली बात करण लाग रही है? तू रहण दे। उस रात तेरी औकात का बेरा पाट गया। आ तेरी औकात दिखागी ना, जाए भी उसको गैल लिए। स्वामी, क्या हो गया? ये भी नू देखण लाग रहा है, तै कोन समझ्या? वा तो तेरे गेली स्वार्थ में थी, वा तेरे ते प्यार कोन करे थी, तन्ने कोन चाहवे थी, लेकिन ना, तेरी आंख्यां पर्दा पड़ रहा था, इब उघड़्या कोनी उघड़्या? किसने समझाओ राजेश, इसका समझ में कोनी आवे। माँ, धक्के मार के काढ दे इसने। ना भाई, ये मन्ने कड़े काढोगे? कौन भाई? मैं पहले लिकड़ रहा हूँ। किम्मे कोन लागता, बड़ी बड़ी बात मारा था, कड़े गई बड़ी बात है? अंजलि। एक मिनट में याद आ गई। मन्ने माफ कर दे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। माँ, थारा ए तो बेटा है, इब इनके समझ में आ गई, कर दो ना माफ। ना बेटी, जै आज माँ की ममता में बह के मन्ने इसका माफी दे दी, तो इस जिसे दरिंदे और पैदा होंगे। माँ, कोन और न्यूए करेंगे, न्यू सोचेंगे कुछ भी कर दो, माँ है, माफ कर देगी, पर ना। निकल जा इस घर से, निकल जा, चला जा उरे तै, चला जा, चला जा थोड़े से। चला जा दुश्मन है। माँ, रो मत, चुप हो जा। अरे ना काटे मन्ने भाई। बेटी, मन्ने माफ कर दे तू। मन्ने न्यू बेरा था मेरी औलाद इसी है, फिर भी तेरी जिंदगी मन्ने खराब कर दी। तमने रोण की कोई जरूरत कोनी माँ, मैं थारी गेल हूँ, मैं इस घर तै किते नहीं जाऊँगी। तू मेरी बेटी है, मैं अपनी बेटी की खुशी चाहूँ। माँ, एक बार मौसा धोरे फोन कर दूँ, एक बार वे आ जाएंगे और भाई उन तै सारी बात बता देंगे ना, तो ठीक रह जाएगा फिर। ठीक सै, कर दे फोन, जरूरी है। चलो भाभी भीतर में।